यप्पा तू लागले आता शिदलरी आणि पावसाळींत कशी की अबा उज्जा पॅट वरे थंड जाऊन असता आणि उज्ज लागचे कशी अय्यब्बा सध्या उज्ज लागले हो देवा हा बँड सिंधीनी थो हट्टेला गेल्ली हंगैली ಐದನ್ ಗಸಿಲಿ ಅಂತೂ ಬ್ಯಾಂಡ್ ಸಿಂಧುಚಕ್ ವಿಸ್ಸೋರ್ನು ಗೆಲ್ಲಿ ಕರೆಂಟ್ ವಿಂಗಡ್ನ ಅದರ ಗಡೆರ್ ಬೈಸನ್ ಮಾಸೋಲ್ ವಾಟ್ಟೋಕ ಹಾ ವಿನುತ ಕಪೈತ ती ಬ್ಯಾಂಡ್ ಸಿಂಧಿತಲಿ ಹಾವ ಮಾಸೋಲ್ ವಾಟ್ಟೋಂಗೆತ್ತ ಪಾ ಅನಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೆಳಗ್ಗೆಲ್ಲರಿ ಮಾಯಿ ಮಾವು ದೊಗ್ಗೆ ಬಾಂಬ್ ಅನ್ಗೆತ್ತತಿ ಜವಣ ಜವಣ ಮುಣು ತಿತ್ಲಿ ಬಿತ್ತೆ ರಂದಪೆ ಕೋರ್ಕ ಹಾಮೆ ವಿನು ವಿನುತಾ ಕೈ ಎಸ್ಗೋ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲರ ಹಾ ನಾ ಹೂನ ಕೈಂಗೆಲ್ ಹೀಚಲ್ಲಿ ವಿನು ಹಂಗೆ 1 ಮಿನಿಟ್ ಆಗೋದವ ಹೀಯಕ್ಕೆ ಅಮ್ಮ ಕುಗುಚ ಸೂರ್ ಕೆಲ್ ಮನರಿ ಯೌಚಿತೆ ರಬ್ಬೈನ ಹೀಚಲ್ಲಿ ಕೈಂಗೆಲ್ಲಿ ಮುಣು ತಾನಮ್ಮನ ಅಪ್ಪೈತಸ ಅಂಗಡಿ ಕಡೆದವ ಗೆಲ್ಲಿಯವೆ ನಾ ಅಂಗಡಿ ಇವತ್ತಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನಾ ವಿಶ್ವನಾಥ ಅಂಗಡಿ ಕಡೆಸ ಅನಿ ಹಿಕ್ಕಸನ್ ಕಾಮ ಕೈ ವಚನ ಶಪುರೋ ವಿನುತಾ ಎತ್ತಕಿನ ಆತ ಚಿಕ್ಕೆ ಹೆಕಟ್ ಪೆಳಲ ದತ್ತಸಿಲೆ ಪೈರಬ್ಬನು ಬಾಂಬ್ ಹತ್ತಸ ಅಪ್ಪೆಲೆಲೆ ಓ ಮಳ್ಳರ್ದಲ್ಲೆ ನಾ ಮಳರತ್ತ ಚಿಂಚಾಡ್ ಅರ್ಗೆವನೆತ್ತು ಪಳೆ ಓ ಅಮ್ಮ ಹಂಗಸ್ಗೋ ಮಾರೈತಿ ಹೋ ಹಂಗಸ್ವೇತು ಅಪ್ಪೆಲಿ ಹಾ ಹೂ ಮಾಡಿತುವೆ ಚಿಂಚಾಡರ್ ಮಳ್ಕುಳ್ಳೆ ಹೋಗೋಕೆ ಇಲ್ಲಿ ನವೇ ನಾಗೋ ಮಾರೈತಿ ಹಾವು ತವಳಿ ಇಲ್ಲಿ ಹಾವು ತೈ ರಬ್ಬಿಲಿ ತುವ ಮೈದರ್ ದಿಕ್ಕಂತ ಅಂಡ್ಕೊಂಡು ತೈ ಅಪ್ಪೈತ ಸುದಿತಸ ಹಿತ್ಲು ವೇಳ ಅಪ್ಪೈತ್ ಪಳೆಯ ಅಮ್ಮನ್ ರಬ್ಬಿಲ್ ಹಾವ ಅನಿ ಕಸಲೆ ಕಪ್ಪೆಲೆಲ್ ಮಕ್ಕ ಕಸಂದವ್ ಕಾಮ್ ಸಂಚಕ್ ದಿಸ್ತಾನವೇ होई गो विनो कामळरी एक 4 बँड सिंधंदीगो करंट ना मराठी हा वरगडेरी मसल वाटून घेऊ का तेद्द भितरी एक बँड सिंधंदीगो पुता ಗೊತ್ತಿಸಿಲೆ ತು ಕಾಮ್ ಸಂಚಕ ಅಪ್ಪೈತ ಮುಣ ನಾಮಳರಿ ಚಿಂಚಾಡರ್ ಗೆವನೆ ತಾಮಂತ ಹಾವೆತ್ರ ಇಲ್ಕುಡ್ಲೆ ನೈಸುಲನು ಕಾಮ್ ಕರೋಂಗೆತ್ತಾನವೆ स्कूल असताना स्कूला वच्चे घरा येऊचे होमवर्क करचे तू संगील काम करचे रे जेरी बरी तू संगील काम करचे बरी काम काम दावतील मका आराम नामका मिगल फ्रेंड्स पर काही काही बोंच्या वत्तत कोतसवे मात्र अंगास का तशनी दुसरे लोटो होलसून घेऊन बेजार कोण घेऊच नजवीन होता एक घराचे एक नमने परिस्थिती नाही गो तू तश बेजार कोण घेणार पुटा हे एक रेडीमेड उत्तर केदने दवर घेऊन असताना कसं नाही मळे दुसऱ्यां खोलसून घेऊन कोरगुचे नज्जा बेजार कोण नाही म्हणचे बेजार दायनशी असतवे आता स्कूल सुटत तरी सगळे त्यांची उलेतती आम्ही रजर हंग बवलिंती थै बवलिंती ह्या घेतले थै टूर गेले हंग वर्डिकी गेले मुंजी गेले म्हणून मी गेला सांगते कसं नाही ना हेंची गोरवा शाण कळले अम्मक तरकारी सिंधून दिले कोयर कळले पुसिले अम्मा नंगल उंबळले जळजळले असलेंची कसने नाम सांगून घेऊचक तू अशी मला बेजार देतको विनुता कसं करचम्मा एक घरा परिस्थिती एक नमन नवे तुमची सांग आम्ही अंगडी बंद कोणू घरा बीग घालू खैदव बोंची परिस्थिती रसत्वे अम्मा हंग 1000 अंगडे सती 4 दिस अंगडी बागिल गलमळरी गिराकी पुरा दुसर कಡೆ वत्तती आणि आमगेल कडे यानती तन्नी पुरा येऊची तेदोळू आमको व्यारसना कष्ट देत नोमा 2 दिस भवनो 2 वार आम्ही उपास बसकदत्ता बेजार कोण घेनाक देवा मुखारी तू होड दत्तरी कामानी वत्त पळे लायक सिकून कामारत पळे तेदना तू खई दायकी थई भवी येत दैतवे हां हे तुगर परनी डायलॉग कामार तर खई दायकी ते भवी येत के तेदना अशस्त्वे हांगा होड दावन असता जबाबदारी असता थई वाचू नका हंग वाचू नका वाडी जाता चल्ली अशी तशी प्रमाणतती मग गोतस मिगेल म्हणके होड्डासिलांग पुरा कसन म्हणतात म्हण हावे पळायला ಒಟ್ಟು मी खई बोंचत ना मिगेल प्राय तुगला म्हण तू कशी सांगून असता नवे तू होड दत्तरी तू कामात तरी खैदा बोंचा वासा म्हणचे आणि कामावत म्हणचे बितर हडी कोण
घराक आ तू पण हंगा हा नमने गोळता आम्ही कोण हेल्प केलं नसे नादला तू एकली ना करका इच्छे केलरी आना मला अज्जल तोंडांती एक चांगू तऱ्यान तेद्न पडलरी सोता सोता असते ती त्यांनी सोता असली तू रडता असता काम करता असता मुखर मका यशीची नवे गोत्तसून तू इश करता नवे मा ये चुरू मग सपोर्ट करना नवे एक काम करता ಅನ್ನಲ್ಲ ನಿಮ್ಗೂನು ತು ಖಾವ ಮಿಗೆಲ್ ಕುಳಾರ ಹೊಳೆ ಮತ್ತೆ ಸೋಣೆತ್ತ ತೆಯ್ಯ 4 ದಿವಸ ರಬ್ಬುನಿ ಅದೈತ್ವೆ ಹೊಳೆ ಮತ್ತೆ ವಚ್ಚ ತಸಿಲೆ ದಲತೈ ಗುಂಡ್ಯಕ್ಕ ಬಾಬು ಕೊಣೆ ನಾತಿ ಹೊಳೆ ಮಲಗನಿ ಸುರೇತ್ ಮೈಲ ಖಾವ ಖಲ್ಚದತ್ವೆ ನಾಕ ತೈ ನಾಕ ಅಮ್ಮಿ ಕೈ ವಚ್ಚನ ಕೊಣೆ ಅಮ್ಗಿ ತೈ ಅತ್ತ ನಾತಿ ಹಂಗ ಕೊಣಲೆ ಒಟ್ಟು ಕ್ಯಾಳ್ಗೋದೆವಾ ಹಂಗ ಕೆಲ್ಚಾನಿ ಮೈಲ್ತತಿ ಮೇಲ್ನತ್ ಮೊನ್ನೆ ಕೆಲ್ಚ ಸೂರ್ ಕೆಲ್ ಕುಡ್ಲೆ ತೂ ಅಪ್ಪೈತ ವಿನತಾ ಮುಣ ಕಾಮ್ ಸಂಚಕ್ ಅಪ್ಪೈತ ತನಿ ಪೂರ ಮಗ್ ಚಳೈತದ್ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಈ ಚೂರ್ ಕೆಲ್ಚ ಇಲ್ಲ ಪೂರ ಕೂಡ್ಲೆ ಸೌಂಡ್ ಎತ್ತ ವಿನತಾ ಮುಣ ಮಗ್ ಚಳೈತತಿ ನಾಕಾವ್ ಕೈ ವಚನ अरे खई वचनवे मग गोतस मिगेल दुवेक अम्मलवर भारी मोगस म्हणो मागसण खई वचन नवे पुटा ಬ್ಯಾಂಡ್ ಎಚ್ಚರಿಸಿಂದನ್ ದೇಗಮ್ಮ ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಚೂರು ಬೇಜಾರ್ ನನವೆ ಕಾಮ್ ಸಂತ ಬ್ಯಾಂಡ್ ಸಿಂಧು ಕನವೆ ದಾಯ್ತ ಬ್ಯಾಂಡ್ ಸಿಂಧುಂದಿತ್ತ ಕೊಯ್ರ್ ಕಟ್ತಾ ಪುಸೀತ ಐದನ್ ಗಸಿತ ಪೂರ್ತಿ ಕರ್ತಾ ಅವ್ ಬರಿ ಕಾಮಾಚಿ ಹಂಗ ಟ್ಯಾಂಕಸನೆ ಕೊರ್ಚಿ ನಕ್ಕುಗೋವಿನೋ ಪೂರ ಕಾಮ್ದಲ್ಲ ಬ್ಯಾಂಡ್ ಸಿಂಧುಂದಿಗೋ ಪುತ್ತ ಅಮ್ಮ ಕೈದ ಬೌಂಚ ವಚ್ಕ ಮಕ್ಕ ವಿನತಾ ತು ಬೌಂಚ ವಚ್ಕವೆ ಹಾವೆ ಕಡೆ ಸಂತ ಒತ್ವೆ ತೈ ಕೈ ಸುಗಂಧ ಕಥೆ ಇವೆ ಕೈ ಆವಚನ ವಂದನ ಕಥೆ ಇದೆಲ್ಲ ಒತ್ತ ಹಾ ವಂದನ ಕಥೆ ಇವತ್ತ ते विंध्यनी वरुण सती ತಂಗಲಟ್ ಗಮ್ಮತ್ ಖೆಳಿಯತ ವಂದನ ರುಚಿ ರುಚಿ ಸಿಲ್ ಖಾನ್ ಕೋನ್ ಮಾಡ್ತಾ ತೆಂಕವತ್ತಾವ ವಂದನ ಕಥೆ नुत सुगंध अक्कल घरा वासा ती वे तुगल अन्नल बहिणी तुगल अम्म करत म्हणू तू ऐतिक ससार कोर नका कळवे हाव तुगल अन्नल गुल्लायला दायत मला ताणे फाई सकाळीची अन्नल ಒಟ್ಟು ಬಾರ್ ಸೇರಿ सुगंधिक जोर कुर्टा दुखी खई सम काम करचे दायना खई तुके भोंचा गेल मणकी दत्ता तिके एक हेल्पर जान मेळवरी दत्ता नुत्ता वसा नाना आओ दंगल करा वचना सुगंध कुटेल बसले पूरा जोर करता ते वचना मला सोडतल कोण गो वस एक 4 दिवस रब्बुन्यो थेंकई वागु सिंह नांती मनुष्य चशे वचुन्या 4 कडे भोन ऐलरीची कशकशी असत म्हणून कळता मिगेल दुव कितले काम करत म्हणून तू सांगलरी तुका लावसू काही कळता त वस तू पुण्यान मग सांगम्मा हाव ತಂಗಲ್ ಗರ ವಚನ ती हंगेत मळरी मग कडकडता आणि ತಂಗಲ್ गराक मग पेटनकम्मा प्लीज अम्मा आणि वेराव कई वचकमन हट करना मंग असतम्मा अयो रोण गोविंत नक कई वचनक ಏಯ್ मिगेल नाती गोती 4 दिवस तिगल अन्नल बहिणीते वचन एत्तली तुगल कुळार मात्र पेटोका म्हणकसन रूल्स केलावे वचन येऊती तर कशी पेटनकी हावे पळयता सत्येंद्रन दायत मला ताणे हा म्हणलसताना तुगल कसने चलना माहिती वचन म्हणता ना मन रडतच नव्हे कसले तशी बलात्कार करता ती सुगंधी खंच नमनेच म्हणून गोतच नव्हे तशी नाही ती भारी फुटका येत नव्हे तिगेल तितले फुटकाई मिगेल दुवेकनी मक्की आनमो मागीर वचूनु तिक ತೊಂದರೆ ದೌಚು ನಕ असले सिको का चलडू अंक हाँ तू सिको नहीं लड़नवे तुगल दुवे सिको छे हाँ तिगे ते पेटे ना हिगे ते पेटे ना बरी तुगल कुडार मात्र पेटो छे नवे कसंगो महानमने किंच मारतस कसंदल्लिको पढ़ रे तुगल दुवा सुगंधिल घरा वस मेरी वचना खई तुगल बायले तिका सपोर्ट करतस पड़े
हांव तेंची विशय सांगचा आयिल्लो आतां सुगंधीन फोन केलेले तांकां घरा कामाक एकली जन मेळ्ळी खंय तुगेल धुवेक पेटोवत नाका म्हणलेली हो घरा कामाच्यान मेळ्ळा खंय मे ಒಟ್ಟು ಅಮ್ಗೆಲ್ ಸುಗಂಧೆ ಕರಾಮಸ್ ಮುಂಡಲ್ಲಾರ ಸೈ ಇಟ್ಲೆ ಖುಷಿ ಮಕ್ಕ ಹಾ ವಿನುತಾ ತು వచ్చి నక్కు ಮುಂಡಲ್ನವೆ ಹೆಂಚಿ ಖುಷಿರಿ ಮಕ್ಕೆಚ್ಚು ಬ್ಯಾಂಡ್ ಸಿಂಧಂದಿಗೋ ಸುರ್ವೇರಿ ಮಕ್ಕನಿ ತುಗಲ ಅಜ್ಜಕ ದೊನ್ ಲೊಟ್ ಚಾಕೋನ್ ಹಾಡ್ಗೋ तशींची म्हाका एक लोट कर गो विनुता 3 जण करतना अम्मा एकली चढवे अम्मा काही सेरसून करी तू काही दाय जाल्यार कोण गे मी गेला वस्त पळा येती स्कूलाक रज मेळ्ळा म्हणून काही वच्चना घरांत बरी काम सांगता ती